जसं कृष्णाचा अब व्याधिनाचा सीन गेला। आजेरो दन भाग्यरो, हमार स्वर्गीय कलाबाई प्रल्हाद चव्हाण ए याडीन जायेन आज 13 दन वेगे। एरे नामेती आज भाग्यरो दन छ, बडे भाग्यरो दन छ भिया। आजेर एकादशीर कार्यक्रम। हाव। आज एकादशीन ये याडीर नामेरो आजेरो जागरण। जागरण छ आज। भाग्यवंता घरी भजन पूजन, वाट पाहे त्याची रघुनंदन। रघुनंदन। शाबास। कोनी काई? हा। असे भाग्येर वात छ याडी एक प्रकारे आणि बापून लार सोडतानी हाव। याडी आंग जाणो म्हणजे वा, वा, वा। भाग्यवान छ। जरूर। कोनी काई? हवनी। करतानी यात्रा बोलता हुए मारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करेवाळो छूं। वा रे वा। कबीरा हे कबीरा, कबीरा, जब हम पैदा हुए जग हँसे हम रोए, कुछ ऐसी करनी कर चलो, हम हँसे जग रोए रे। सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, महान तपेश्वरी रामराव महाराज की, रेखा सात धनजी सात महाराज की, कैलासवासी बालू सिंह महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। सगुणी हमारे हाले हाले। चराचर में वास करेवाळ। हा। चैतन्य आदिमाया शक्ती। वा रे वा। ओन संत सेवालाल महाराज। हा, हा। ओ सरसी खोळारे खोळार माई। वा रे। 3755 गौधन लेतानी। हा। ओ गोरमाटी समाजेन। शाबाश। ज्ञान वताय सारू। वताय, वताय। ए गोरमाटी समाजेन। हा, हा। काई तो भी एकी जागे पर लाय सारू। वा रे वा। ए समाजे सारू तोन हाक मारू सगळा मावेली। न जा लाख हाड मेरी माया केदनो। कोनी काई? हावनी। जना जना एक प्रकार याडी तू निर्गुणेर माई तोन कत देखेवाळ छा। हावनी। तोन सगुणेर माई आणू लागच। आणू लाग। आणि गोरमाटी समाजेर। हा, हा। एक प्रकारे सुदे वाटेन लगाणू लागच, लगाणू। लागे। करतानी संत महात्मा केन चले गे, जब जब होत है धर्म पर हानि, अवतार लेते माँ भवानी। जना जना ये गोरमाटी समाजेर धर्मे पर हानि वी, अत्याचार वियो, शाबाश। जना जना वो टाइमेन याडी मर्यामा अवतार लेताणी आहे, अवतार लेताणी आहे। करताणीन आपणे एक प्रकारे आपणे नगर निवासीर माई सोनसांगी आणि पाटोदा एकच नगरी। एकच वा। का केरे आपण? का रे? आपण बी एक तांडे माई आणि आपणे तांडेर माई। आपणे ओरे आतच भिया। हा बा। खरंच। छ, छ। वा, वा। कोनी काई? हा। ये सोनसांगी नगर निवासीर माई। हा वा। हमारो अखिल भारतीय बंजारा कवी वा, वा। अनिलजी महाराज हावनी। येंदुर आत आगमन वेगो। वेगो रा। आणि बडे असे सुंदर असे प्रकारे माई। जरूर। येंदुरो दणदणीत कार्यक्रम वेवाळो छ। वेवाळो। तरी तांडे माईर आजूबाजून हाव। ये बाई मनक्या, माटी मनक्या जे बेटे विय, हाव। तो जरूर हमारा अनिलजी महाराजेरो कार्यक्रम असो सुंदर असो कार्यक्रम छेन एक प्रकारे आची आची वाते मळेवाळ छ। मळेवाळी। करतानी एक प्रकारे आत मंडपेर माई आतानी बेसेर कृपया करणो। हा। करतानी ओ दी शब्देर माई गजानन गणपतीरायेन प्रार्थना करा, प्रार्थना। अरे। करण भजन कच, करण भजन। हा, हे गणराया तोन बलावू। तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दियो लगाऊ, तारे नामेती वाजा बजाऊ रे, आजो रे। आजो रे, आजो रे, गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे, गणराया। हे गणराया तोन बलावू, तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दियो लगाऊ रे, तारे नामेती वाजा बजाऊ रे, आजो रे। आजो रे, गणराया। भाई। आजो रे, आजो रे, गणराया। हो, हो, हो। हे गणराया तोन बलावू, तारे नामेरी आरती गाऊ, उदक पुरेरो दियो लगाऊ, तारे नामेरो वाजा बजाऊ रे, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। ए प्रभु, तोन प्रार्थना कररे छा। ए दिनदुबळ्या समाज छा। अन पेले पानेर माई हरेक पोथी पुराणेर माई चार वेद 18 पुराणेर माई पेलो तारो मान करी छी। करतानी तोन पेल प्रार्थना, पेल प्रार। हे गणराया तोन बलावू, पुरेरो दियो लगाऊ, तारे नामेती वाजा बजाऊ रे, आजो रे। आजो रे, आजो रे, गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे, गणराया। तू सुख करता, दुःख हरता। तारे हाथेम विसवेरी सत्ता। महादेव छ तारो पिता, याडी पार्वती तारी माता रे। आजो रे। आजो रे गणराया। अरे भाई। आजो रे, आजो रे गणराया। सिद्धी सिद्धीरो बडो मालक। साधु संत लके लेख। तारे कनर गणराया, तारे चरणेम मांगा छा भीक रे, आजो रे। आजो रे गणराया। आवा। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो, हो, हो। शेषराव राठोड, ये हमारी याडीरो भाई, नानक्या भाई, ये हमारा मामा सामुती 11 पर पड़ चुके, धन्यवाद, धन्यवाद। पण सेवा भाईर आशीर्वाद, जेता भाईर आशीर्वाद आणि एक प्रकारे हमार भेनेर आत्मान त्रिकाल शांती मळणू करतानी ओ हमारा मामा सामुती 11 पर पड़ चुके, धन्यवाद, धन्यवाद। कारण, हा। रिधी सिधीरो बणो मालक। अरे वा। साधु संत लखे छ लेख। बोला। महत रेखनार गणराया, आहा। तारे कन मांगूचू भीक रे। आजो रे, आजो रे। वा, वा। आजो रे गणराया। कारण भोळो बालक पाटोदा वाळो। वा भाई वा। तारे नामेती मांडू घराळो। अरे पट्टे। रुडी रुडी आलो रे गणराया, मारे भजनेम धाटो रे आलो रे, आलो रे। अरे पट्टे। बोलो ज्ञानदेव पाटोदा वाळो। तारे नामेती मांडू घराळो। धाटो धाटो आजो न गणराया, मारे भजनेम तो आलो रे, आलो रे। आलो रे गणराया। वा, वा, वा। आलो रे, आलो रे गणराया। हो, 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 हो। साधु संत ऋषी मुनी एक प्रकारे उपमा दे मेले छ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्व कार्येषु सर्वदा। हा। कोनी काई? हा। गजानन गणपतिरायान प्रार्थना करतानी ए चालू विषय पर विनोद नारायण चव्हाण, ए हमार याडीरो बेटा, ए हमार भाऊ सामुती 21 रुपया पर चुका। धन्यवाद, धन्यवाद। हा। गणेश चव्हाण, याडीरो मोटो बेटा, ए हमार गणेश भिया सामुती 21 रुपया पर चुका। धन्यवाद, धन्यवाद। पण सेवा भायार आशीर्वाद, याडी मार आशीर्वाद आणि याडीर आत्मान त्रिकाल शांती मळणू करतानी, अरे वा। 21 रुपया भेट आई बेटी बद्दल धन्यवाद, धन्य। करतानी भजन कच, करतानी भजन। चलो। हा, ए चालू विषय पर याडीर बेटी जमाई गंगा दिलीप राठोड, रेवाळ टिटवी, ए बाई सामुती 51 रुपया आणि दिलीप राठोड, रेवाळ टिटवी, ए हमार जमाई सामुती 51 रुपया पर चुका। धन्यवाद, धन्यवाद। ओ याडीर आत्मान त्रिकाल शांती मळणू करतानी। कारण चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। कारण एक प्रकारे अष्टविनायक, एक प्रकारे गणपती, अरे एक याडीरो आणि मारे सेवालाल महाराज, हा। अरे गोरमाटी समाजेर एक प्रकारे साथी देवी आतानी। शाबाश। अरे वन काढ मेलेरी गोळी बळाई। वा, वा, वा। आणि याडी एक 9 महिना 9 दन गर्भेर माई रकाडतानी। हा। वन एक प्रकारे जन्म देवाळ याडी धर्मणी। शाबाश। ये आठ याडीरो एक लाल एक गोरमाटी समाजेर माई आयो। आयो, आयो। करतानी तमे हमेन भजन करो भिया। हा। करण वन प्रार्थना करा, प्रार्थना। अरे। करण भजन, करण भजन। अरे, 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 सेवालाल, आजो बाबालाल, बचाए वालो कोई छेनी आई। आजो, आजो, अरे बाबालाल, अरे सेवालाल, बचाए वालो आई छेनी। ए, आजो, आजो, अरे बाबालाल, अरे सेवालाल, बचाए वालो कोई छेनी। धाटो, धाटो, अरे बाबालाल, अरे बाबालाल, बचाए वालो कोई छेनी। ए, चालती गंगारी माया, धार पूछच तोन धार पूछच। ए, गोरमाटीरो सेवालाल कतच, मोतीवालो कतच। अरे आंगोळी कर रे बाबालाल, अरे सेवालाल। बचाए वालो कोई छेनी। धाटो, धाटो, अरे बाबालाल, अरे बाबालाल, बचाए वालो कोई छेनी। चालती गंगारी माया, धार पूछच तोन धार पूछच। हा। ए गोरमाटी समाजेर संत सेवालाल महाराज कतच र? कतच। कोनी काई? रामराव बापू कतच। कतच। हावर। हनु करतानी चालती गंगार माता सुद्धा आशा करच। करच र। ए गोरमाटी समाजेर संत आहे। आहे। अन मार गंगार माय आंघोळी करतानी जाय। हव। आज आशा गंगा माता कररीच भिया। करी भिया, करी। आणि एक प्रकारे हा। अरे, आपण अशा कोई कोनी करे। कोई करेनी भिया। ओ, आपण अशा काही रुंगळी करेनी या तेर जारी। करेनी, करेनी। का करेनी? हा बा। अरे, करणी वच करणू लागच। अरे वा। कर्तबगारी आची करणू लागच। जरूर। जना एक प्रकारे फळ मळच। वो सेवा भायार अशा एक प्रकारे गंगा माता कीदी। हा। एक प्रकारे वो गंगा माता कहा कीदी? कहा? की मारे एक प्रकारे पग स्पर्श मार गंगार माई वे जाय। हा। अन मार गंगा माता एक प्रकारे पवित्र वे जाय। शाबास। करताणीन वो गंगा माता अशा कीदी। करताणी चालू विषय पर नितेश राठोड इसवी पोतो जमाई, ये हमारा पोतो जमाई समिति 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। ये चालू विषय पर हमारो नारायण परसराम चव्हाण, दिंडी चालक, दिंडी अध्यक्ष पाटोदा, ये हमारो भाऊ समिति 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। रायसिंग परसराम चव्हाण, ये हमारा भिया समिति, हा, मोटो जेठ, ये याडीरो मोटो जेठ, ये हमारा भिया समिति 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। अरे, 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 सेवालाल, अरे बाबालाल। अरे, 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 सेवालाल, अरे रामालाल, बताई वाळो कोई छेनी। ए, जंगलेरो मोर थारी वाट जोवच प्रभु, वाट जोवच। ए, जीव बचाये सारू भाया आवच, मारो बापू आवच। मारो जीव बचाले बाबा, अरे सेवालाल, बचाये वाळो कोई छेनी। यादो, यादो, अरे सेवालाल, अरे बाबालाल, बचाये वाळो कोई छेनी। ए, जंगलेरो मोर थारी वाट जोवच भाया, वाट जोवच। ए, जीव बचाये वाळो भाया कत छ, मोती वाळो कत छ? मारो जीव बचाये बाबालाल, अरे सेवालाल, बचाये वाळो। दादो, दादो, अरे बाबालाल, अरे सेवालाल, बचाये वाळो। करताणीन उ जंगलेरो मोर सुद्धा वाट जो, कहा की ये गोरमाटी समाजेर संत असो निर्गुण निराकारी, निर्गुण निर्भेदी परमात्मा छ। अरे वा। करताणीन असो संत गोरमाटी समाजेन मळेवाळो छेनी। छेनी। करताणीन बोलो विकास गाव पाटोदा वाळो भाया, पाटोदा वाळो। ए भोळे ज्ञानदेवेन आधार मळो न आधार मळो। अरे वा। मारी नावे लगा रे बाबालाल, अरे सेवालाल, बचाये वाळो। धाडो, धाडो, अरे बाबालाल, अरे सेवालाल, बचाये वाळो कोई छेनी। याडीरो भतीजो संजय चव्हाण, ये हमारा संजय भाऊ समिति 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। कारण आज 13 दन वेगे, वेगे रा। याडी छोडतानी चलेगी भिया। चलेगी भिया। आज घरेर माई। हाव रे। आवडा मोटो परिवार छ भिया। से सुनो, सुनो वाटच। सुनो करगी रा। से वगाडो वाटच। हावा। हावा। तीन बेटा। हावा। याडीर तीन बेटा। हावा नी। आणि तीन बोडी। नऊ बेटी। हा। नऊ बेटीची याडी ना। हा। कुण कच बेटी छेनी करतानी। छेनी, छेनी। आज जीवेप जीव देन रेवाळी याडी। हा बरं। ए घरेर माईती छोडतानी चलेगी रा। चलेगी, चलेगी। कहा केरे आपण? कहा? अरे याद है तो आबाद है। भूल गए तो बर्बाद है। एक प्रकारे याडी बापेर सेवा किदे वो। हा बरं। कोनी काई? जरूर किदे। ए चालू विषय पर नारायण वसराम चव्हाण, ए हमारा, हा, रेवाळो सोनसंगी तांडा, ए हमारा भाऊ समिती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। कारण बेटी बेटा काई करे रे भिया आज? काई करे? काई? हा। ए याडी, हमनेन 13 दन वेगे केलाग, तू छोडतानी चलेगी रा। हा। कोनी काई? तार मूर्ती हमनेन दिसारी कोनी। दखाई। कारण ओ बेटी बेटा करोत करतानी रोरे, करोत करतानी। रोरे। करण भजन कच, करण भजन। 13 दन वेगे मारिया चलेगी छोरा लायका। ओरो कपडा ढिले पाये चलेगी ओरा लायका। बेटी बेटा रोए मारिया करोदा। दिया। हाँ। चलेगी छोड़न एक छोड़न। हाँ। कोरो कपड़ा डीले पे चलेगी, चलेगी ओढ़न। हाँ। बेटी बेटा रोए मारिया। क्रोध करन। क्रोध करन ढावलो करतानी एक प्रकारे बेटी बेटा रोरी छ। ए चालू विषय पर। हाँ, हाँ। हाँ, साहेबराव हक्के पाटील, ए हमार हक्के पाटीले सामुती 51 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। हाँ। याडीर बेटा विलास चव्हाण, ए हमार विलास भाऊ रे सामुती 51 रुपया आणि पंडित चव्हाण, ए याडीरो बेटा, एर सामुती सुद्धा 51 रुपया आणि ओर साथोसाथ अंबादास चव्हाण, ए याडीरो बेटा, ए भाऊ सामुती सुद्धा 51 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। ओर साथोसाथ ज्ञानदेव राठोड रेवाळ वडचुना, ए हमार याडीरो जमाई, ए मोठो जमाई सामुती 101 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। ओर साथोसाथ गणेश चव्हाण, ए हमार गणेश चव्हाण भाऊ सामुती 21 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। याडीर बेटी गंगा दिलीप राठोड रेवाळ टिटवी, याडीर बेटी सामुती सुद्धा 51 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। याडीर आत्मा त्रिकाल शांती मळू करतानी, कारण ए 13 दनेती याडी जो वाजा वाजा। ए एक बनाया जो दे जो बेटा ना बेटा। कते सिका बेटीची मारिया चालेगी। कोरो कपडा दिले बाय। ए एक बनाया जो दे जो लाडली ना बेटा। तारो पतो लागेनी मारिया चलेगी। कोरो कपडा दिले पाए चलेगी हो नायका। बेटी बेटा रोवाए मारिया करो दा। शिवाजी जाधव रेवाळो सोनसावंगी, ई याडीरो जमाई, ए हमार जमाई सामुती 101 रुपये बक्षीस, धन्यवाद, धन्यवाद। याडीर आत्मान त्रिकाल शांती मळू करतानी। कारण एक प्रकारे बेटी बेटा काई करे छ? 13 दनेती जो उजू वाटाय, ए एक बनाया जो दे जो बेटा ना बेटा। अरे वा। ए याडी, तारे बेटी बेटान भेट देजो। हाव। का? हा। हमार विनोद भाऊ जना आंगड़े एक प्रकारे विनोद भाऊन विचारो मा। हाव ने। याडी, हा, कसे एक वेती? हाव ने। याडी प्रेमळ वेती के लागो। हाव। मार याडी चलेगी के लागो कोरोना काळेर माई। हाव ने। मन याडी ध्यान कोनी आई के लागो। कोनी आई, कोनी। का ध्यान कोनी आई? हा। की एक प्रकारे म जर यात सोनसांगीन खेत छ विनोद भाऊरो। हाव। जना म जर एक प्रकारे यात जर सोयाबीन काढेन आवगो। हाव। तो मार सगी याडी एक प्रकारे सारी सगी याडी नाही काम किदीच के लागो। किदी, किदी। ओ? हाव ने। अरे पूर्ण एक प्रकारे ओर घरेर काम छोड दे के लागो। हाव। अन मार जर सोयाबीन काढेर री तो चाळणी लेताई लार लार डिगरी आव के लागो। हाव ने, हाव। आज याडीरो प्रेमळ स्वभाव रा। शाबाश। कोनी काई? हाव, हाव। एक प्रकारे आज याडी दुमार मळेवाळ छेनी, ओन याडी जाणीव कोनी आय दिनी। हाव। पण एक प्रकारे आज याडी छोडतानी चली गी, ओन दुःख वाटरो छ भिया। हा। कारण, हा, 13 दन वेगे मारिया। कोरो कपडा दिले पाए चलेगी। बेटी बेटा रोए मारिया करो ना। तीन बेटा रो छोरा परिवार। ए याडी सार बेटी बेटा रोरे धारो धारा। तारो फोन लागेनी मारिया, चलेगी छोरा लाएगा। कोरो कपडा दिले बाए, चलेगी। बेटी बेटा रोए मारिया, करो ना। करताणीन आज बेटी बेटा वनवासी वेगे। वेगे, वेगे। जसी गाडीर दी चाके रच। हाव ने। एक गाडीर चाक। हा। आज तुटताणी पडगी। पडगी, पडगी। कोनी काई? हाव ने। हमार अनिलजी महाराज सुंदर अशा प्रकारे माई केवळ छ। हाव, हाव। याडी बापेर रचना बद्दल। हाव ने। आणि आपणेन जे जे चावछ, शाबास। आणि जे जे आजेर काळेर माई लागछ। हाव। जकोणी, हा। पूर्ण एक प्रकारे केवाळ छ। केवाळ, केवाळ। कारण, हाव। आज दी चाकेर माईती एक चाक गळतानी पडगी रा। पडगी, पडगी। कोनी काई? हाव नी। हा, ये चालू विषय पर अभिनंदन विनोद चव्हाण, हा। ए याडीरो पोतो, ए हमार भाऊ समुती, हा। 21 रुपये पुरस्कार, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। आज दी चाके वेती ती, वेती, वेती। जकोणी एक चाक गाडीर पडगी भिया। हाव नी। आज गाडी, हा। एक प्रकारे अधू वेगी। वेगी, वेगी। करतानी चालू विषय पर, हा। हरी चव्हाण, 21 रुपया, कलाबाई, हा, कमलाबाई हरी चव्हाण, ये हमार बाई समती सुद्धा 21 रुपया। हा। करतानी। हा, विनोद नितेश राठोड आणि इसवी, इसवी छ काई? हा, विनोद राठोड, रेवाळ इसवी, पोतो जमाई, ये हमार पोते जमाई समिती 51 रुपये पुरस्कार, धन्यवाद, धन्यवाद। कारण 13 दना वेगे मारिया चाले गया। बेटी बेटा रोए मारिया। आज करोत करतानी रोरेच भिया। रोरे, रोरे। आणि याडीरो एक प्रकारे मुद्देर बात भिया। हा। आतेरोच मायरो। हवनी। हा? हवनी। हमार रतन नायक। हव, वर बेटी। एर बेटी। शाबाश। करतानीन। हाव। आज रतन नायकेर बेटी। बेटी। परसराम बापूर। बोडी। बोडी। हावनी। तीन बेटारी याडी। शाबाश। आज सेन छोडतानी चलेगी। चलेगी, चलेगी। कोनी काई? हाव। करतानी भजन ध्यानेम रे दो। हा। करण भजन, करण भजन। ए रतन नायकेरी बेटी छन। परसु नायकेरी बोडी छन। आहा। तीन बेटारी याडी छन। अरे वाह। ओरे बोले माई हमारू ता जाडी सारा। परसु नायकेरी बेटी। ओरे बोले माई हमारू ता ए रतन नायकेरी बेटी छा, परसु बापूरी बोडी छा, ए बेटारी याडी छा, ओरे बोले माई हमारू ता। ए चालू विषय पर अनिल राठोड, रेवाळ सायखेडा, ए हमार भाऊ समती 51 रुपया आणि माधव राठोड सोनसांगी, ए हमार मामा समुती 51 रुपये पुरस्कार। धन्यवाद, धन्यवाद। पण सेवा भाईर आशीर्वाद, जेता भाईर आशीर्वाद। करण भजन काई को भिया? मारी याडी ए रतन नायकेरी बेटी छा। मारी माता ए परसु बापूरी बोडी छा। तीन बेटारी याडी छा। ओरे बोले हमारू ता जाडी छा। ए मारी याडी ए। तेरी बेटी छा। मारी याडी ए। परसु बापूरी बोडी छा। तीन बेटारी याडी छा। ओरे बोले माई हमारू ता जाडी छा। ए मारी याडीरो प्रेमाळ स्वभाव। ए सुख दुखेन याडी सेरे घर जाव। ओरे कन माया गोडी छा। तीन बेटारी याडी छा। ओरे बोले हमारू ता जाडी छा। ए प्रेमाळ दयाळू मायाळू स्वभाव। ए सुख दुखेन याडी सेरे घर जाव। असी मायाळू याडी छे। वा वा। तीन बेटारी। ओरे बोले माया हमारू ता। प्रेमळ दयाळू मयाळू स्वभाव। हाव। याडीर स्वभाव असो रा। अरे वा। प्रेमेती रेवाळो समाज। अरे वा। कोनी काई? हाव नी, हे हाव नी। चालू विषय पर। हा। दिलीप राठोड, रेवाळ टिटवी। शाबाश। जमाई समुती 51 रुपये पुरस्कार। धन्यवाद, धन्यवाद। हा। भाई। हा, नरसिंग रतन राठोड, ए हमार याडीरो भाई। मोटो भाई, नानक्या भाई, ए हमार मामा सामुती 101 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। शेषराव राठोड, ए हमार मामा सामुती 11 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। भाई। सकाराम रायसिंग चव्हाण, ए हमार याडीरो बेटा, ए हमार भाऊ सामुती 51 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। कारण मारी याडी रे, मारी याडी रे, तीन बेटारी याडी। ओरे माया मारू दादा रे। ए, मेरा मायाडी रे, दीदी प्रेम बेटी। ए लाडी कोनी, भांडी कोनी, याडी मारी केती आई। असी अमरुता गोडी जाय। ए मारी याडी ए, रत्नागिरी बेटी जाय। मारी माता ए, परशुरामपुरी गोडी जाय। तीन बेटारी याडी जाय। बोले, बोले, माया मारू दादानी जाय। ए, तांडो बेटे मायाडी रे, दीदी प्रेम दी आई। ए, लढाई कोनी कीदी, भांडी कोनी केती आई। असी अमरुता दाडी जाय। रत्नागिरी बेटी जाय। मारी माता ए, बापुरी गोडी जाय। तीन बेटारी याडी जाय। वाह। बोले, बोले, माया मारू दादानी जाय। नितेश राठोड, पोतो जमाई, रेवाळो इसवी, ए हमारा जमाई सामुती 51 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। आणि सावित्राबाई आडे पाटोदा, ए हमार याडीर नळद, ए हमार बाई सामुती 21 रुपया। देवीदास आडे पाटोदा, ए हमार याडीरो नळदोई, एर सामुती सुद्धा 21 रुपया। आणि ज्ञानबाराव, ज्ञानदेव। हा, ज्ञानबाराव नारायण हाके, ए रेवाळो सोनसांगी, ए हमार हाके भाऊ सामुती 51 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। चंदाबाई रायसिंग चव्हाण, ए याडीर मोठ जठाणी, ए हमार याडी सामुती 21 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? असो तांडे पेडेर माई सुकेती प्रेमेती रेवाळ याडी। हावा। प्रकाश रंगनाथ जाधव, ए हमार याडीरो नळदोई, ए हमार भाऊ सामुती 51 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण मारी याडी ए, कोनी काई? हा। आज ए तांडे पेडेर माई शाबाश। सेती प्रेमेती रेवाळ याडी छ। वा रे वा। सुके दुकेन जर खबर लेवाळ वा वा। याडी ई छ। छ र छ। कोनी काई? हाव। सारी तांडेर माई केरी दुःख ए, वो कोपरान दुःख वेद। अरे, वरो बोल अनमोल वेतो। अनमोल वेतो। हा। कोनी काई? यास याडी मळेवाळ छेनी। दीपक सकाराम चव्हाण, याडीरो पोतो, ए हमार भाऊ सामुती 51 रुपया पडचुके। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। कोनी काई? करतानी हमार विलास भिया नेहमी नेहमी याडीर एक प्रकारे हाई कच। हावनी। काई? वा रे वा। याडीर गीत एक प्रकारे हमार वडचुनान म सांभळतो। हावनी। जना सुंदर असो गीत को। वा रे वा। काई को? वन कळी याडीर मया। वन याडीर मया कळी। कळी रे याडी काई। जना काई को भिया? काई को रे? याडी तारे मूर्ती नाही। शाबास। हो, याडी तारे मूर्ती नाही, ये जगेम मूर्ती छेनी, अनमोल जन्म दिनी, ये याडी तारो उपकार फिटेवाळो छेई। अनमोल जन्म दिनी, ये याडी तारो उपकार फिटेवाळो छेई। फिटेनी, फिटेनी। उपकार याडीरो फिटेवाळो छेनी। फिटेनी। कहा? हा, बरा। नानक्यापणेम याडी वेतो तो म तान, अमृतेर नाई मीठो पराई तुफान। शाबास। ए याडी, वो अमृतेर नाई मीठो मन पाना परायवाळ तू छी। तू छी या। नानक्याती मोटो करेवाळ तू छी या। छी तू। कारण यात्रा बोलतानी आपले कार्यक्रम यातच पूर्ण विराम द्यायचं। आजो, आजो रा भाया।